नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप सब झन अगोरा करत हो झन भूलो माँ बाप पार्ट 2 के शूटिंग कब से शुरू होही, कोन हीरो एमे आही अउ पिक्चर जोन हे कब रिलीज होही, सतीश जैन अभी का कुछ करत हे, फिल्म ला लेके तैयारी का कुछ हे, ये जम्मो बात जोन हे आप सब्बो झन लगातार कमेंट करके पूछत हो। तो आप सब्बो झन ला ये बतात भी मोला अड़बड़ खुशी होवत हे कि ये पिक्चर जोन हे साल 2027 मा, यानी अगले बछर ये पिक्चर रिलीज होही। 30 अप्रैल के जोन हे सतीश जैन तारीख निर्धारित करे, एक पोस्टर जारी करे हे, जेमा ये बताए हे कि ये पिक्चर जोन हे झन भूलो माँ बाप पार्ट 2 हा साल 2027 मा 30 अप्रैल को रिलीज होही। तो सिरतोन म संगवारी हो, ये पिक्चर के जोन हे बहुत बड़े अपडेट आप सब्बो झन ला मिल गे। अउ साल 2026 ह जोन हे सतीश जैन के बिना अधूरा रही। फिलहाल यहाँ हमन बात करबो कि झन भूलो माँ बाप पार्ट 2 म कोन कोन नजर आही। हीरो हीरोइन के बात करबो तो अभी तक जोन हे फाइनल नहीं होए, नाम आगू आवत रिहिस हवे आराधना साहू के हीरोइन, अउ नाम आगू आवत रिहिस हवे दीपक साहू के। तो यहाँ एक बात मैं आप सब्बो झन ला बताना चाहूँ कि लगभग दीपक साहू के नाम फाइनल होना तय है। संगवारी के गोठ आप सब्बो झन लगातार अपडेट देवत रिहिस हवे, अउ दीपक साहू के नाम जोन हे, पहले भी बोले रहे हूँ, अभी भी बोलत हूँ कि दीपक साहू जोन ये पिक्चर में नजर आ सकथे। अउ दूसरा हीरो के हमन बात करबो तो अमलेश नागेश हो सकथे या फिर मन कुरैशी, मन कुरैशी शायद ही होही, लेकिन यहाँ दूसरा हीरो के लिए जोन हे जोर आजमाइश करे लगही। बिल्कुल सस्पेंस बने हावे। अउ हीरोइन कोन होही ये भी अभी सस्पेंस बने हे कि कोन कोन ला सतीश जैन हा ये पिक्चर में मौका देथे। बहुत बड़े मौका हे, काबर कि सतीश जैन के जोन जब भी पिक्चर आथे, एक रिकॉर्ड बनाथे, एक नवा कमाल धमाल मचाथे, वो जोन हे अपने रिकॉर्ड ला ही तोड़े के ताकत रखथे, वो अपने ही रिकॉर्ड ला तोड़थे। हमेशा हमन देखे हन, लगातार ओकर पिक्चर आथे। बिल्कुल छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन हा सतीश जैन के पिक्चर ला खूब मया दुलार अउ प्यार देथे। अउ झन भूलो माँ बाप पार्ट 2 के तो अगोरा लगातार आप मन करत हो, आप मन जो है लगातार कमेंट करके पूछत हो कि पिक्चर के आखिर का कुछ अपडेट है। तो आज जोन हे अपडेट आप मन ला मैं देवत हूँ, साल 2027 में जोन हे पिक्चर रिलीज होही 30 तारीख को, 30 अप्रैल को तय तारीख निर्धारित करे गे हे। पहले ये कहात रहिस हे कि जोन पिक्चर हे साल 2026 में 1 मई को या मई में संभावित हो सकथे, लेकिन आप सब झन बता दो कि पिक्चर के अभी तक कुछ भी फाइनल नहीं होए, कहानी भी शायद फाइनल नहीं होए हे। फिलहाल ये जोन अपडेट आप सब झन ला देना रहिस हवे, जोन मोला भी अड़बड़ खुशी होवत हे, आप जम्मो दर्शक मन के मया दुलार अउ प्यार मिलथे। तो अभी बर अतने संगवारी हो, झन भूलो माँ बाप पार्ट 2 ला लेके अउ जोन जानकारी आगू आही, सबले पहले संगवारी के गोठ आप तक पहुंचाए के कोशिश करही। काबर अभी जोन हे लगातार जोन हे सस्पेंस खुलत जाही, कोन हीरो आही, कोन हीरो नजर आही, कोन हीरोइन नजर आही, अउ का का ये पिक्चर में कुछ खास हो सकथे, कहाँ कहाँ शूटिंग चलत हे, कब शुभ मुहूर्त रखे, ये जम्मो बात के जानकारी आप सब्बो झन ला संगवारी के गोठ सबसे पहले दे के कोशिश करही। तो अभी बर अतनेच, मिलथन नवा वीडियो के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।